प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। त बिहनिया बिहनिया ले हमन जाथन कॉलेज, काबर कि हमर कॉलेज में फंक्शन हे एकदम बिहनिया बिहनिया ले। आगे नहीं बात करन, जल्दी आप मन ला कॉलेज में त संगवारी हो, पहुँच गेन हमन ह। अउ पिछले साल भी बरसात होत रहिस हवे फ्रेशर पार्टी दिन, अउ यहू साल एकदम बरसात होवत हे। देखो निक्की, पायल मोर संग में हे। हेलो। तो चलो दिखाथन अंदर काय होथे तेला, ठीक है। त संगवारी हो, ये बात हरे ओ दिन के, जब हमर कॉलेज में फ्रेशर पार्टी होत रहिस। अउ फ्रेशर पार्टी मनाए तो बहुत दिन हो गए, मैं वीडियो डाले में थोड़ा लेट कर दे, थोड़ा नहीं, कुछ ज़्यादा ही लेट कर दे। अउ मैं ये दे कमेंट पास करत अपन सहेली कान में फुसुर फुसुर कुछ बतात हो। त संगवारी हो, माफ़ करू, थोड़ा सा वीडियो लेट हो गई, थोड़ा नहीं, बहुत ही ज़्यादा लेट हो गए ओकर लिए। तो फ्रेशर पार्टी के दिन हमन बहुत सुंदर दिखत रहे, मतलब मैं बहुत सुंदर दिखत रहे हूँ। सब कोई मस्त धूमधाम से एकदम मस्त एंजॉय के साथ फ्रेशर पार्टी मनाए हैं। तो हमर कॉलेज में फ्रेशर पार्टी होइस हेबे, हमन दे हवन हमर जूनियर मन ला। तो चलो आप मन ला दिखाथों कि हमर फ्रेशर पार्टी कैसे रहिस तेला। त गाना के शुरुआत होइस एक झन बहिनी के सुग्घर गाना गाए ले, ओकर बाद ना कुछ तो जोक मारिस, जेकर में पीछू वाला मन ह सब कोई मस्त ताली बजाइस हे। मोला सुनाई नहीं दिस, लेकिन महू ताली बजाएंव। फिर डांस होइस हे, कोई कोई गाना गाइस हे, बहुत मजा आइस हे। मैं भी जाके पीछे में ही बैठे रहेंव, काबर कि पीछे में बैठ के जो मजा आथे ना संगवारी हो, कोई मजा नहीं है। पीछे के मन ह अपने अपन में एक मस्ती करत रहथे। तो चलो आप मन भी एंजॉय करो। पीछू में बैठ गए रहेंव संगवारी हो बॉक्स के स्पीकर के पास ही, लेकिन मोर कान में तो एकदम वाइब्रेशन होत रहिस, लेकिन वीडियो में कुछ अच्छा सही से नहीं आत रहिस, का बताऊँ। मोला फ्रेशर पार्टी में एको कन मजा नहीं आत रहिस, काबर कि मैं एकरा अकेला बैठ के असकटावत रहेंव संगवारी, काबर कि मोर सब्बो सहेली मन ओकरा पीछू में इतना एंजॉय करत रहिस हे, का बताऊँ। खैर छोड़ो, ओकर बाद सब्बो फ्रेशर मन ला, मतलब हमर जूनियर भैया मन ला, सब कोई ला एक साथ स्टेज में बुलाइस हे, गेम वेम खेलाइस हे। तो चलो देखो आप मन भी। हाँ, ते भाई टास्क मारे रहिस हे कुछ, तहन वो गाना गाइस हे, त हमन वो 90s के गाना गाने वाला रहिस हे। ले ना रे भाई, जल्दी गा के कहत रहेन, कब गाही के देखत रहेन, त कुछ कुछ बोलिस हे, तब गाइस हे। सुनो ओकर गाना ला। अपने वाला गाना सुना होगा। मैं जैसे अभी डांस कर रहे थे ना, तो मैं दीदी को बोलने वाला था, वो सॉन्ग लगा, ठीक है? तो सॉन्ग है, आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हैं ज़बान पर, सबको मालूम है, सबको खबर हो गई। हाँ, त भाई ये बने गाना गाइस गा, लेकिन ओकर ले अच्छा ना हमर एक झन बहिनी गाइस हे, रैप सॉन्ग गाइस हे। पहली आप मन ओकर गाना ला सुनो। तेरे छामे से ज्यादा कमाने वाले रखे मैंने काम पे, जान नहीं देने वाला मैं तेरे लिए जान, मेरे बिना जिंदगी में खत्म हुए वादे, मेरे खत्म हुए वादे, मेरे खत्म हुए वादे, मेरे खत्म हुए वादे, वादे, वादे। ऐसा नहीं कह रहा हूँ सारी बनती गलत है, बस मैडम जिससे पाला पड़ा उसका सोच अलग है, कड़क है। जो मिली तुझे रिसेंट सी नोटिस, मेरे लिए दुनिया के लिए डिसेंट सी बंदी, है जरूर करनी, नहीं चाहिए खाना या ठंडी, तू दिन भर में ऐसा नहीं कह रहा हूँ मैं भी तेरे को पूछूं। बी सी डी, ऐसी जीभ लपलपाई, हमन ला कुछ समझ नहीं, हमन पीछू में बैठे रहेन, गाना चलिस त हमन नाचे लग गेन। ओकर बाद ना संगवारी सबसे ज्यादा मोला मजा ए कराइस हे, दो झन भाई मन ना इतना मस्त सुग्घर डांस करिस, आप मन भी देखो। कोई गाना गाए, चाहे कोई डांस करे, कोई शायरी मारे, कुछ भी, ये वादे पीछू में बैठ के भाई ला बहुत ज्यादा मजा आत रहिस हे, बहुत ही ज्यादा, का बताऊं। नहीं, नहीं, कुछ होए नहीं है। महू एक पल के लिए सोचे लग गे रहेंव कि का हो गे, मन कैसे खड़े होथे, कि यहू मन ना गाना ही ऐसे चला दिस कि सब कोई खड़े होए देखे लग गे। हाँ, त बाकी चीज ला साइड में करथन। मैं देखेंव फट ले ओ कोती ले आवत हे समोसा, मतलब अभी खाए पिए बर मिलही। त हमन मस्त बैठे बैठे समोसा खात रहेन, एकर रैंप वॉक होत रहिस हे, त रैंप वॉक के घलो आनंद लेत रहेन। मस्त हमर जूनियर फ्रेशर्स मन ला देखत देखत समोसा खावत रहेन। तो ये दे मिलिस हमन ला समोसा। फिर इतना सारा नाच, गाना, कविता अउ गीत, भाषण, सब चीज देखे के बाद संगवारी हो, आखिर म होथे Mister Fresher and Miss Fresher देखे के बारी। तो संगवारी हो, एक घड़ी उही बेरा के हरे, तो जेहा ना, का बोलथे, Mister Fresher and Miss Fresher बनाइस हेवे। त देखो, सब कोई एक साथ मस्त फोटो खिंचाथे, जेमन ला टैग मिलिस तेमन ला। ओकर बाद का, ओकर बाद बाकी पब्लिक मन ला इंतजार रथे कि कब गाना चले अउ कब सब कोई बराती डांस करें। तो बस फिर वही घड़ी आ गे, हमन एकरा मजा करे हन, डांस करे हन। सबसे ज्यादा मजा मोला इही में आइस हेवे, डांस करे में। ये संगवारी हो, नाचे के चालू नहीं करे रहेन कि गाना ल बंद कर दिस, हमन कहेन फिर से चलाव इसे कहिके। पता नहीं का होइस हे, ज्यादा नाचे ला नहीं मिलिस हमन ला संगवारी, तभो ले थोक बहुत नाच के हमन ह बाहर आ गेन कॉलेज के। संगवारी हो, राउत नाचा के म्यूजिक चलत रहिस हे, कमर ल थिरकाए बिना रुक सकथन का? अइसे बिल्कुल भी नहीं हो सके। अउ एकरा मोर सहेली मन से निब्बी बनात हों, मेहा दो नंबर वाला पोज मार के हमन सेल्फी ले हवन। अउ एकरा कमर मटका के फिर अब टाटा बाय बाय संगवारी हो, हमन जात हन घर। तो जावत जावत एक कनिक अउ कनिहा मटका लेन। अउ एकरा सब इतना भीड़ में से चपकावत चपकावत बाहर निकले हवन। अब एला देख लो, घर जाए के बेरा म कोन मेकअप करथे संगवारी हो, मन ह बाहर आके कंघी वंघी करत हे, मेकअप सेकअप करत हे। अरे देखे तो अपन फेयरवेल की, सॉरी, फ्रेशर पार्टी की वीडियो। अभी हमन एक दू चार ठन, वैसे ज़्यादा खिंचाबो, लेकिन के एक दू चार ठन फोटो खिंचा लेथन, तहन आप मन ला मिलथन। हाँ, त हमन संगवारी बाहर आके दू चार ठन फोटो खिंचान, केहे के दू ठन, मतलब रियलिटी में तो 20 ठन खिंचाबो। त एकर देखो, हमन का दिल will बना के, हाथ गोड़ के, चप्पल जूता के, सबो चीज के फोटो खींचत हे, स्नैप बनाथे ना, हाँ, वही इसने में नहीं खिंचाओ संगवारी हो। अउ वो देखो, खुशी मोर सब्सक्राइबर जात हे बे, तीनों कोई मोर सब्सक्राइबर घलो मिल गई हैं। अब देखो, मोर फुल लुक में कैसे दिखत हे, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। ओकर बाद अतका कर फोटो खिंचान मेहनत लगथे ना संगवारी, तो भूख लग रहिस, तो हमन एकर खाथन अभी गुपचुप। अभी तो वीडियो बंद कर। हाँ, त देखो, ये भेलपुरी कतना सुंदर दिखत हे। माँ कसम, घर में ना धनिया ला मैं अलग से निकाल के छांट देथों, लेकिन एला इहाँ डलाए त कतका प्यार से खाथों। देखो, मैं अपन झुमका ले दिखात हों एकरा। अउ संगवारी हो, खाए से पहिली लड़की मन ह फोटो नहीं खिंचाही, मतलब खाए पिए के फोटो नहीं खींची, अउ खुद फोटो नहीं खिंचाही, त ओमन लड़की नोहे। त एकरा देखो, मोर सहेली मोला कतका प्यार से खवाथे, अउ मैं ओला कतका प्यार से खवाथों। प्यार नोहे संगवारी, बस वो ह जादा जादा खात रहिसे, तेकर सेती मैं ओला जादा मत खाए कहिके अपन हाथ से खवात हों। तहन फिर का, खा पी के हमन घर चल देन संगवारी। अउ घर आके अतना थक गे रहेन, अतना थक गे रहेन कि माँ बेचारी हमन बर चाय बनाइसे। तो ठीक है संगवारी, आज के वीडियो बस अतके दूर। हमन तो पियत हन चाय, आप मन भी मोर वीडियो ला देखत देखत चाय पियो, आराम से नाश्ता पानी करो। मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।